डर ले कहिथंव वो, फेर बिलई गतर के भुर्री बिच्छी कस तोर झार हे। सुन ना, तैं काबर बगल में, तैं ना गोंदली खाए कर, गोंदली, गोंदली मीन्स प्याज, प्याज मीन्स गोंदली, गोंदली मीन्स प्याज। प्याज खाए के दू फायदा, पहला तो लू नहीं लगे, दूसरा कोनो मुंह नहीं लगे। और जब अगल बगल में अइसने खड़ा होथो ना, तब मन का कहिथे बताओं, राखे ला राख पाएंव दुई झने। सुन ना, इकर घर कुरिया ना अतका बड़े बड़े हे ना, बड़े बड़े घराना के। कोन बता सकथे इकर बंगला कतका बड़े होही? कोई अनुमान लगा सकथे? हाँ, हाँ, मैं इशारा देखत हूँ। मैं बतात हूँ, मैं ना एकर घर गे हूँ, एकर बंगला हे ना 1.5 एकड़ में फैले हे, जेकर कीमत 1 करोड़ रुपया हे। अउ एकर घर हमर चतुर्वेदी साहब के हे, ओही ह बताही एकर बंगला ह कतका बड़े हे। जुड़ावन भैया कहाथे, हाँ। ए टूरी के बंगला ह बंजर परे हे कहिथे। सुन ना, हे ना, सही सही में ना, अब तोर बंजर जमीन ला ना, ओमा बंगला बनवाना हे, तैं काम कर, तैं जुड़ावने भैया से मिल। वो तोर बर ना, अतका बड़ बंगला बनाही, अतका बड़, अतका बड़, अतका बड़, अतका बड़ बंगला बनाही कि 100 झन आदमी एक साथ अमा जाही। अरे फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। एकर रंग रूप ला देख के ना भैया, कुदरत कम, आजकल के हमर भाई मन ह ज्यादा हैरान हे। लेकिन ओमन ला मैं बता दंव, ये टूरी हर मुसीबत ले टकरा गे हे, ये टूरी हर मुसीबत ले टकरा गे हे। अब एकर चक्कर में मत रही मोर भाई, ये कई झन टूरा संग पकड़ा गे हे। तभे तो बात कहिथे, अरे कइसे